अरे पता है 4 साल 5 साल के सरकार में जवन काम मुख्यमंत्री अखिलेश जी कैले बाड़ा उ काम आज तक केहू ना कैलस। फैक्ट्री हो गई, मिल हो गई, लैपटॉप हो गई, कन्या विद्या धन हो गई। नौकरी और बेरोजगारन के ऊपर बहुत ध्यान बा। किसानन, बेरोजगारन के ऊपर, नौजवानन के ऊपर, माननीय युवा दिलों के धड़कन अखिलेश जी का बहुत ध्यान बा। एकदम सही बात। जगमग कराता गौआई नगरिया सुनाए राजाऊ, नगरिया सुनाए राजाऊ। उठल बाटे सपा के लहरिया सुनाए राजाऊ, उठल बाटे सपा के लहरिया सुनाए राजाऊ। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। अखिलेश यादव जिंदाबाद।